दरअसल प्यारे भाई, बात पता के है, मैं 2 साल तै टिकटॉक बनाण लग रहा हूँ। बड़ी बड़ी एक्टिंग करी यार, पर फेम कोनी मिल्या। मन्नै फिर सोच्या कि यार, मैं ना कोई अपना ट्रेंड बनाना हूँ कि लोग मेरे ते कॉपी करा, मैं किसी तै ना कॉपी करूँ। फिर मन्नै सोच्या कि पूरे पाकिस्तान में यार हरियाणवी ज़बान बोली जावा, मैं अपनी ज़बान जोन सी है ना राजपूतां की, इस ज़बान में वीडियो बनाऊंगा, जो मर्जी हो जा। मन्नै इस ज़बान में वीडियो बनानी शुरू कर दी। बड़े लोगां नै सपोर्ट करया, तम जैसे भाइयां नै बड़ा प्यार करया यार। तो बाकी यू थारा प्यार आ, मेरी सारी वीडियो अपने भाइयां वास्ते होवा। म्हारे बड़े वडेरे जोन से बाप दादे हैं, यो ही बोली बोला। तो बाकी यार, बड़ी सपोर्ट करो तम, मेरे ते बड़ी खुशी होवा कमेंट पढ़ का। बाकी यार, लव you हो गया। अरे इतनी टिकटॉक बनाऊं, गांव के लोग मेरे ते तंग हो गए हैं। इब तो मेरी माँ भी तंग हो गई है। माँ, बता इन छोरियां दा। के यू इसे काम जोगा रह गया, होर इन्ना काम ही कोनी रहा, यू ही काम रह गया बस। माँ, टिकटॉक ही बनांदा रह। नहीं माँ, काम भी करूँ। हाँ। हाँ, काम के करना था, वेला सारी दिहाड़ी यू ही काम करा। अच्छा, ये तो शिकायत लावेगी लोकां नै। बेगम, बात सुनिए। हाँ जी, आई। किसी स्याणे नै के खूब लिख्या कि अगर घर आली लुगाई अर घोड़ी एक आवाज में ना आवा, तो समझ लो कि आवाज देन आले मर्द की आवाज में कोई खास बात कोनी। तेरे ते के बन गया? तन्नै मेरे ते घोड़े गेल मिला दिया। अरे बावली, वीडियो बनान लग रहा हूँ, खराब कर दी सारी वीडियो मेरी। हल्के में ना लिए मेरा भाई, हम गाम के बालक हाँ, टांग पा टांग रख का पाड़ देंगे। अरे मेरे में कमी ढूंढन आले हो, मेरे वास्ता छोरी भी ढूंढ दो। जिसते बदमाशी का शौक होया ना, मैदान में आ जियो। अरे लाडले, तलवारें म्हारे ते भी म्यान में चंगी कोनी लागदी। आज मेरे मोटरसाइकिल का चलान हो गया। अरे पुलिस आला नू बोल्या, अरे तेरे ते लाल बत्ती दिखी नी थी। मैं क्या, तो कित लुक रहा था, तो कोनी दिख्या था, लाल बत्ती दिखी थी। ओए माँ, हाँ। मेरी एक और शादी कर दे। और तेरे बाप के तो हुई नहीं अजे शादी और? बाप की शादी हुई है तो हम तीन चार पांच जामे हैं तो ना। तेरी भी शादी हुई तो गेंडे सराने में आ रही। ओ माँ, वीडियो बनन लग रही तो ना गाली दे दी है। दे दे गाली भी। भाई, एक बात तो बता। हाँ, पूछ भाई। तो कहाँ पैदा हुआ था? मैं भाई होया था फैसलाबाद में। फैसलाबाद के स्पेलिंग बता। अरे के स्पेलिंग बताऊं, मेरे ते तो स्पेलिंग भी नहीं आंदे। ओ भाई, मेरे ते याद आ गया, फैसलाबाद नहीं, उरा गांव में पैदा होया था, गांव में पैदा होया था। अच्छा यार, इस बंदे ना मेरे ते कमेंट करया कि भाई, पहला पंजाबी बोलनी तो सीख ले। इस तै मैं बताना चाहूँ, यू पंजाबी बोली कोनी मेरे भाई, यू राजपूत रांगड़ा की बोली है। अगर मेरी बात पर यकीन कोनी ना आंदा, तो मेरी चाची ना पूछ ले। चाची, बताइए जरा। हाँ भाई, या सही बात है। हम घर यही बोला, या हरियाणा की बोली है, और राजपूत हम यही बोली बोला घर। इब मेरी बात का यकीन आ गया, तो यो भाई पंजाबी बोली कोनी है। अच्छा यार, कुछ बंदे मेरी बात का यकीन नहीं करते कि यू जो तो बोली बोला, यू थारी अपनी बोली है। यार, यू मेरी माँ ता पूछ लो, यू तो नहीं झूठ बोल सकती। माँ, बताइए जरा। ना पुत, के ना हम राजपूत रंगड़ा, हम इंडिया में सारे हैं। हमारी बोली है राजपूतां वाली आ, ये झूठ नहीं मारदा है, सच्ची गल। इब यकीन आ गया मेरी बात का। अच्छा यार, कुछ मेरे भाई मेरे ते मैसेज करा कि भाई, जोनसी तो बोली बोला, यो इंडिया में बोली जावा, तो इंडिया का रहन आला तो नहीं। यार, मैं उनता बताना चाहूँ, मैं इंडिया का रहन आला नहीं, मैं पाकिस्तान का रहन आला हूँ। जिला फैसलाबाद, तहसील झुमरा, झुमरा में मैं रहूँ। तो दूसरी बात, यो जोनसी मैं बोली बोलूँ हूँ ना, ये राजपूत रांगड़ा की बोली आ। जोनसे म्हारे बड़े हैं ना, वो इंडिया के रहन आले हैं। तो इस वास्ता यार, you mind में तो बात निकाल दो कि पता नहीं यू बंदा इंडिया का, भाई मैं पाकिस्तान का हूँ, पाकिस्तान का। तो बाकी यो थारा प्यार आ के मेरी बोली थारे ते पसंद आ। शुक्रिया, गुड लक और लव you हो गया।